श्री क्षेत्र वणोली, एक क्षेत्रे प सती सामत दादा देवस्थान क्षेत्र वणोली, हे ठिकाणे प ई कार्यक्रम वेरो छ, मंदिरेरे ठिकाणे प। असो जगजेठी, असो महान शक्तिशाली आपणे समाजेरे माई, 750 वर्ष पूर्वी एक दादा सामत असो महान शक्तिशाली आपणे समाजेरे माई देव वेताणी चलो गो, देव वेताणी। करताणी ओन दुसरे भजनेर माई ओन नमस्कार करू छू, ओन प्रार्थना करू छू, प्रार्थना करताणी। सामत दादा सती याडी, दुःख दर्देरी तोडा जो बेरी, विनंती धावा घडी घडी, तारे बिना मारो कुण वाली छ। वाह भाई वाह। सामत दादा सती याडी, दुःख दर्देरी तोडा जो बेरी, विनंती धावा घडी घडी, तारे बिना, विनंती धावा घडी घडी, तारे। आठ पाच तारो सहारो, तारे भरोसे गाडा हमारो, तू स्वार्थी रथ चलारो। विनंती धावा घडी घडी, तारे। आंग पाच तारो सहारो, तारे भरोसे गाडा हमारो, तू सारथी रथ चलारो। जो भगवान अर्जुनेर रथेर सारथी वेतो सारथी। आणि से कर्णधार भगवान वेतो, असे तरेर हम एक निमता छा, से करता करविता तू छी। करताणी जय विजय तारो पंजो, दे दे आशीर्वाद पार लंगाजो, सतभावना स्तुती देजो। वाह भाई वाह। विनंती धावा घडी घडी रे। जय विजय तारो पंजो, दे दे आशीर्वाद पार लंगाजो, सतभावना स्तुती देजो। विनंती धावा घडी घडी रे। ई जो जय विजय जो माळा छ, ई जो बोलबाला छ, ई जो जगेर माई कीर्ति छ, ई ओरे आशीर्वादेती छ। अरे भाइयो, करताणी भगवान, ए दादा सामत, हम तारे कन काई मांगेवाळ छा, भगवाने कन काई मांगेवाळ? मेरे भाइयो, तो जे मांग्या वो दे दिय आपणेन। आपण धन मांग्या, धन दे दिय, पिसा मांग्या, पिसा दे दिय, सोनो मांग्या, सोनो दे दिय। पण से आत छोडताणी जायवाळ छा, सोबतेम काई आयवाळो छेनी। करताणी ओर कन एक मांगा, हे भगवान, हमनेन सद्बुद्धि द, आचे विचार द, तारो नाम हमारे हृदय में रखाड़। ना मांगू मैं महल गाड़ी, ना मांगू मैं महल गाड़ी, ना बंगला ना कोठी, ना बंगला ना कोठी, जन्म मिले उस आंगन में जहाँ जले श्याम की ज्योति। विनंती धावा घडी घडी हो। स्वार्थी दुनिया झूठो पसारो, कोई छेनी मतलब सेरो, मन पूरो भरोसो तारो। संपत्तीचे लोक, सोयरे धायरे संपत्तीचे लोक, निदानीचा एक पांडुरंग। अशे तरेर स्वार्थी दुनिया छ। अरे भाइयो, चलती छ वतेताणी, अरे गाडी जर चालती री, तो गाडीर माई बेसच। आणि जर कदाचित, यदा कदाचित गाडी आदी वचा जर पंक्चर वेगी, बंद पडगी, खराब जर वेगी, वो गाडीन लोक छोड दच, दुसरे गाडीर माई बेसतानी चले जावच। अशे तरेर ई दुनिया स्वार्थी छ, कोई छेनी छेर मतलब छ, मन पुरो भरोसो तारो, तो पर विश्वास करतानी। मोह मायारो सागर मोटो, काई सोचेनी दिसाव खोटो, काढ फेकजो आखीरो पाटो। काढ फेकजो आखीरो पाटो। सेवक संतोष हुबो सेवामा, मगन तल्लीन तारे नामेमा, सदुनित तारे चरणेमा हो। विनंती दावा घडी घडी हो। तारे नामेर माई हम मग्न छा करतानी भगवान, हम ईज मांगा छा कि तार नामेर हमनेन भूल मत वेद। मेरे भाइयो, करतानी ओरे सारू ये कलियुग रे, कलियुग जना चार युग वेगे। हा, कृतायुग, त्रेतायुग, द्वापार आणि ई कलियुग। आणि ई कलियुगेन आपण खराब केरेचा, कलियुग खराब, कलियुग खराब। हा, कलीर वाळ, कलीर वाळ। मेरे भाइयो, हनु छेनी। ई कलियुग सेर पेक्षा श्रेष्ठ युग छ। हनु वेद पुराण साधु संत अनुभव लेताणी वो केगे। हा, जना, अरे चार युग वेगे, चार युग। वो कृतायुगेरे माई देवेरे प्राप्ती सारू, देवेरे प्राप्ती सारू हजारो वर्ष, हजारो वर्ष तपस्या करणू लागत। जना देव प्रगट वेतो तो। मेरे भाइयो, वो कृतायुगेरे माई मनक्यार आयुष्य कतरा र? आयुष्य कतरा? हा, 1 लाख वर्ष आयुष्य। कतरा आयुष्य? 1 लाख वर्ष। हा, आणि जना पच वो देवेर प्राप्ती सारू हजारो वर्ष घालद, पण जना देव प्रगट व। पच ओरे बाद त्रेतायुग आयो। त्रेतायुगेरे माई एक शून्य कम हुयो, एक शून्य। पच, हा, कतरा आयुष्य हुयो? 10,000 वर्ष। 10,000 वर्ष मनक्यार आयुष्य हुयो त्रेतायुगेरे माई। ओरे माई बी हजारो वर्ष तपस्या करणू लाग। जना देव मळ, देव मळ। पच आयो द्वापार युग, द्वापार युगेरे माई पच आजी एक शून्य कम हुयो, एक शून्य कम हुयो। जना पच 1000 वर्ष मनक्यार आयुष्य हुयो, 1000 वर्ष। ओरे माईर बी भिया पच एक, हा, कई दन वर्ष तपस्या करणू लाग जना देव मळ। पच कलियुगेरे माई एक शून्य कम हुयो, 100 वर्षेर आयुष्य मनक्यान मळो। 100 वर्ष आयुष्य हुयो। हा, आणि ये 100 वर्षेर माई, हा, भगवान, अरे, जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान। अशे तरेर लगेच एका हाताने कर, दुसऱ्या हाताने भर। जैसा कर्म करेगा वैसा फल देगा। म्हणजे तातो तातो उदाहरण, हा, एके हातेती करेरो, दुसरे हातेती भरेरो। जैसा कर्म करेगा वैसा फल देगा। जसो कर्म करिया, वसो आपणेन फळ भगवान दच, भगवान। आणि वो सत्कर्म करे सारू, सत्कर्म करे सारू संत महात्मा केगे कि ए मनुष्या, नाम स्मरण घडो संत समागम, नाम स्मरण घडो संत समागम, वाऊगाची भ्रम नको देवा। अगाऊरो भ्रम, अगाऊ फालतू कामेर माई आपणो आयुष्य हनू चलो जाय। हम आये काई, कशे सारू आये, भगवान हमन कशे सारू मेलो, हमारो एर काई पत्तो कोनी लाग, पत्तो कोनी। करतानी देवेरे नामेर माई खूब मोज छ, देवेरे नामेर माई शांती समाधान छ, शांती। करतानी जेर घरेम पाठ पूजा भक्ती छ, ओत शांती समाधान प्रीती छ। जेर घरेम पाठ पूजा भक्ती छ, ओत आहा। जेर घरेम पाठ पूजा भक्ती छ, ओत। जेर घरेम पाठ पूजा भक्ती छ, ओत। जेर घरेम भक्ती। अरे, जो सात्विक घर छ, सात्विक घर, वो घरेर माई समाधान छ। जो देवेरे नामेर माई विलीन छ। जेर घरेम पाठ पूजा भक्ती छ, रोम रोम भगवान आकाश पाताळ, करता हरता दुनियारो सांभाळ। जेन कळो देवेर शक्ती छ, जेर घरेम पाठ पूजा भक्ती छ। रोम रोम भगवान आकाश पाताळ, करता हरता दुनियारो सांभाळ। जेन कळो देवेर शक्ती छ। जेर घरेम पाठ पूजा भक्ती छ। ओ, करताणी सुखेर पतो, दुखेर पतो कत छ? सुखेर पतो, सुख केनी दिसायो काई? सुखेरो रंगरूप केनी कळो काई? रंगरूप केनी दिसायो काई? कोनी दिसायो। मेरे मायो, एकांदी मोठेसे श्रीमंत मनक्या, करोडपती मनक्यान जर पूछे, तू से वातेती भरो पुरो छी, तोन समाधान छ काई, शांती छ काई? छेनी। मेरे मायो, करताणी असे तरेर